लइका फैका ना होखे। रजे रानी रहल दोनों जना तो बहुत पूजा पाठ बहुत चर्चा कैले रहली रानी, बहुत दान पुण्य कैले रहली, बाकी उनका संतान ना रहे। तो जब ना रहे संतान दोनों राजा रानी खाना बनावत रहे लो। खाना राजा रानी दोनों जना घर में बनावत रहे लो, अपना मन में बतियावत रहे लो। रहे साहब रानी से कहलन कि रानी इतना पूजा पाठ चर्चा कैनी, दवाई बीरो ओझा सोखा सब से कैनी, बाकी हमारा एगो संतान ना भइल, अब का करे के। तो रानी कहली कि हाँ ए राजा, लो कहेला आकि गुरु जी से जौन मांग लिहला पर मनसा पूर्ण हो जाला। इतना हम चर्चा कैनी आशा एगो संतान खाती, आ तबो गुरु जी हमरा के ना दिहलन। जब इतना बात गुरु जी सुनना बड़ा उनका मन में क्रोध भइल। कहलन को हो हमारे शिष्या हई, आ देखो हमरे बुराई करताड़ी। अब बुझाता आकिंगा के वो संतान देखेंगे बाजिन के नाव तुरही के पड़ी। गुरु जी ब्राह्मण के भेष धलेहलन, उनका दुआरी पर गइलन, जाके बोलतन कि बाबू के हुबा। राजा रानी दोनों जना खाना बनावत रहे लो। तो रानी देखली तो कहली कि राय साहब बुझाता कि बहरिया के हुआ आइल बा। राय साहब देखलन कि ब्राह्मण हवन, तो रानी से कहलन कि रानी ब्राह्मण द्वार पर आइल बन, कुछ जाके दे आओ। रानी कहली कि हम खाना बनावत नहीं रहे साहब, बहुत हमार मन दुखित बा। ओइ समय से ब्राह्मण बहुत आइल लो, बहुत गइल लो, हमरा नेखे मन करत कि केहू के हम दान पुण्य करी, या केहू के कुछ हम ले जाके दे। से हमरा मन नहीं करत, मन करे तो रौरा दे आई, ना तो द्वार पर से भगा दी। राय साहब कहलन कि ये रानी क्यों ना भेष में के आवेला, कब का हो जाला, केहू के अपना दुआरी पर से भगावल ना जाला। से ऐसन बात बा जौन हमें क्रम में लिखल रहल तौन होता, बाकी जरूर माने कुछ अपना हाथ से ले जाके दे आव। कहली रानी कि तू दे आव, हम ना देवे जाए। हम ही जब तू घर में मानी जा तो चाहे रौरा दे चाहे हम दे, ले जाई रौरे दे आई। जब रहे साहब अब मर्दाना जात का जाना तना कि कितना दान कल जाला, कितना पुण्य कल जाला। उठलन तो पूरा एक दौरी भर के अनाज लेके पंडित जी के लगे चल गइल। उ तो पंडित जी शिव गुरु बन के बैठा रहलन ब्राह्मण के भेष दके। जब ले गइलन तो उ कहलन ब्राह्मण के बाबू ए राजा साहेब इतना काहे खाती हमरा लगे ले लह, हमके तनी मनी दो, अपना घर में रख, फेन के हुआ तब दान पुण्य करी ह। तब रहे साहब कहलन कि पंडित जी हमरा धन दौलत के कमी नहीं खे, हमरा बहुत धन बा, भाई केहू हवेखे वाला नहीं खे। कहलन कि काहे, तो कहलन कि बाबा बहुत पूजा कैनी, पाठ कैनी, धाम कैनी, तीर्थ कैनी, मने जौन धरती पर होला तौन कुछ छोड़ले नहीं खी। कहलन कि ठीक बा, पतरा में देखौले बड़, तो कहलन कि बाबा सब तो कर ले बानी, बाकी पंडित से पतरा नहीं खी देखौले। कहलन कि आवे राजा साहब बैठा है, पतरा उघारा तानी देखी कि पतरा में तारा संतान लिखल बा कि नहीं खे। जब वो पतरा उघरलन तो पतरा में एगो उनकरा संतान लिखा रहे, एगो ही लड़का लिखा रहे। जब एगो ही लिखा रहे तो कहलन कि ये रहे साहब एगो तारा लड़का लिखल बा, बाकी एगो हम बात कहतानी, उहो लड़का जइया धरती पर गिरी तैया तू मर जीब। रहे साहब तू मर जीब। रहे साहब कहलन कि ठीक बा ये बाबा, ये बात के सोचल जाई, अब जाए रानी से कहब। अब जब गइलन वही से पंडित जी चल गइलन, उ तो शिव रहलन, उनकर बाजिन के नाव तुरे खाती उ कैले रहलन। तो कहलन कि ठीक बा ये बाबा हम जातानी रानी से पूछे। गइलन तो रानी कहली कि रहे साहेब ही बताओ, एगो ब्राह्मण के भीख देवे गइला ह, इतना देरी में अइला ह, उ बाभना तक भरमौला सा ना न। तो कहलन कि ए रानी का बताई, से उ पंडित जी ऐसन बात कहलन कि कहे लायक नहीं खे। अब जानते बानी मेहरारू जात के उ बात सुनिली तो उ जरूर कही कि कह, उ जवन मेहरारू बात सुन ली वो कही कि जरूर कह, जरे ना हम सुनब तले हमार पेट के पानी ना पची।
उज्जैन से सुने से रानी बतिया पूछस ए रहे से बताओ पंडित जी का कहल हन से ई बताई हमसे ना बताए तो केकरा से बताई ई बताई तो कहलन कि हाँ ए रानी सही कहत जब तो से ना बताए तो केकरा से बताई ठीक बा बताओ तनी पंडित जी कहल हन कि तारा एगो संतान लिखल बा एगो ही तारा लइका लिखल बा बाकी वो लइका जया धरती पर गिर जाई तो या तू मर जीब रानी कहली आके रहे साहेब ई लइका हमके ना चाहे ए गुरबैना केहू ही सोचेला आके हमार पति मत रहस केहू ही बात तो ना सोचेला अब एगो संग छूटी एगो होई तब ना उ संग जुटी तो उ कहली कि हमके उ लइका ना चाही उ लइका होके का करी कि तू दुनिया से चल जीब हमनिए के रहल जाई जीवना रूप में जियल जाई बाकी हम ही तू रहल जाई रे सब लगा रानी के समझावे कहलन कि ये रानी अभी समझत नहीं खू बात के समझ ल ए बेरा तो हम बानी अकाल हम मर जाई तो उ लइकवा रही तबे नहीं राज के हबे खी बात के माना आज हम बानी काल नहीं खी उ लइकवा होई ते राज ओसन ऐसे चली पूरा भरमौलन रानी के जब भरमौलन तो रानी कहली कि ठीक बा जब रउआ ना मानब तो का करे के बा लइका होखबे करी ए गुरमहीना गुरुजी तुमका के लइका दे दिहलन आज जब लइका 9 महीना का भइलन आज जब 10वां महीना में धरती पर गिरत रहे साहेब देखबो ना कैलन मर गइलन इन्हें सुनाइल कि उनका लइका होता राय साहब के मृतलोक हो गइल अब भइल गांव में हाला कि राय साहब के लइका भइल ह धरती पर गिरते राय साहब मर गलन लइका कैसन बा एगो बात सुनते बानी जाके गांव में एगो बात रहे तो 4 गो बात आदमी कहेला अब केहू कहे के लइकवा निमन नइखे आज होते बाप के खा गइल काल के जानता बिया शादी हुई तो माई के खाई के करा के खाई 9 किस्म के आदमी बतियावे लागल अब का सबके बात कान में सुन के रानी संतोष कल हली उ लइका के लगली पोस पाल के और लइका के तैयार कैली आ शिव चर्चा में फेर जाए लगली कहली के जानता कि गुरुए जी देले मान हमरा के देले बा ए गुरबना जब जाए लगली शिव चर्चा में तो ऐसा बेरा पर जास कि कबो चर्चा उठ जाओ तो जास आ कबो चर्चा माने अब दाया मांगे के बेरा जास कबो टाइम से शिव चर्चा में ना जास सब गुरु बहना लोग कहल लोग की बताई लइकवा जब तारा हो गई चर्चा भुला गइलू कबो टाइम से तू चर्चा में ना आवेलू कहली का करी गुरु बहना एगो ही लइका बा जानते बड़ लोग रहे ऐसा मर गइलन एहू लइकवा के टाइम से ना बनाइब ना खियाइब ना लइकवा तैयार होई तो हमारा जीवन के साथी के होई कहली लोग के ठीके बा कहली कि ए गुरु बहना लो हमारा लइकवा के बियाह करा दे तू लो तो हमरो घर में पतोही आ जाई हमहू टाइम से चले ती बनावे खियावे लगी त गुरु बहना लोग के बड़ा मुँह दे लागल ए गुरु बहना में बनिए 10 किस्म के बुद्धि बा यही में केहू के माया बा केहू के अंदर का बा केहू जानत नहीं खे सबके अंदर अलग अलग बुद्धि विचार बा गुरु बहना लोग कहल लो कि का कल जाई रानी के लइका के बहुत बढ़िया से बियाह करा दिहल जा खूब सुंदर कनिया खोज दिहल लो सुंदर खनिया खोज के बियाह जब कर दिहल लो वो लइका के गुरु बहना जब रानी चर्चा में जाए लगली एगो चर्चा में जात जात पतोहिया कुछ दिन भइल तो कहली पतोहिया अपना माने अपना आदमी से कहतड़ी क्या हो ये तारा माई के आदत पड़ गई बिया इसे वो चर्चा में रोज दिन जाताड़ी एगो दिन इनकर चर्चा बाकी नहीं है रहत उ कहलन कि हम आई शुरू चर्चे में बिया हम चर्चे के दिहल हई गुरु जी के दिहल हई तो माई चर्चा काहे खातिर छोड़ो कहली कि ठीक बा जब जात रहली एक दिन कहली कि देखो अपना माई के चर्चा छोड़ा दो न तारा माई के हम खाना बना के ना दे काहे से कि तार माई आवतड़ी संझली बेरा चर्चा में से आवतड़ी तो जब पूछा तानी कि आमा जी का बनी तो उ कहतड़ी कि हऊ बनावो 9 किस्म के फुरमावतड़ी उनकर भार हमसे तो कहलन कि तब हम का करी अपना माई के कहली कि अपना माई के ये बात भी है कि ये बेरा आवतड़ी तुम गालगा कह दो कह दे कि अपन अहन तो बनहन खइहन आ हम अपन बनाए खाई चर्चा में से अहन संझली बेरा हमरा से कहियन तो हमसे ना हुई कहलन कि हम तो एक ही अपना माई के बेटा बानी ई बात अपना माई के कैसे कहब के माई तू अलगा हो जो तू आन के जामल हो तू माई कह सकतड़ू तू कह दी माई आई तब कि हम अपना माई के ना कहब
कहली कि ठीक बा, तू ना कहब तो आज तो फैसला होकर आई, हम तो कहबे करब। जब अली चर्चा में से रात भइल, का काम कैली लो, आई खाना पतो ही बनौली अपने आ बेटा दोनों जना खा के घर में सुत गई लो। आ बूढ़ी तई गली तो अपना घर में बिना खैले सुत गईली। अब ताकताड़ी के अब पतोहिया आवे तो पूछे ले का बनी, कौन चीज दही बर का बात के पतोहिया हमें खनो ना दिहलस। बुढ़िया सुत गईली। जब 12-1 बज गईल, बुढ़िया के भूख लागल तो बर्दाश्त ना भइल। बुढ़िया कहली कि हो ना हो कोनो बात बिया। आ तबे ई पतोहिया इब्राहिम के ना पूछलस। अब उनका केहूँ रहे कि 4-5 दिन से आवत है तो मन मिठाई पतोहिया रहत या कोनो बात जरूर बा। तब जाके बुढ़िया के अगरान आइल तो रानी रोवे लगली। ये गुरु बहिना का कह के रोवतड़ी, तोहरे करनवाए बाबू सामे आपन ते जाने, अरे सामे आपन ते जाने हो, तेजी दिहने मंगिया के सिंगार न हो रा। तब फिर का कहतड़ी, गोड़ावा पसुता नवा महीनवा